प्रबंधक बोर्ड है, ब्यास प्रबंधक बोर्ड है, उसके विचों पंजाब के हरियाणे की जिहड़ी हिस्सेदारी दावेदारी बिल्कुल खत्म कर दिती गई है। राजधानी चंडीगढ़ के विचों जिहड़ा इह पंजाब नूं कढ़न दीआं तैयारियां कर रहे ने। साडे इतिहास नूं किताबां दे विच लगातार तोड़िया मरोड़िया जा रहा है, गलत तरीके नाल पेश कीता जा रहा साडे गुरु साहिबानां नूं। इह सारियां गल्लां नूं लै के अज्ज इह जिहड़ा मोर्चा दुबारा इत्थे शुरू होया है। ਆਉਣ ਵਾਲੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਭਗਦਾ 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 ਵੱਡਾ ਰੂਪ ਧਾਰੂ ਕਰ ਸਮਝਦੇ ਕਿਉਂ, ਕਿਉਂਕਿ ਕੇਂਦਰ ਇੱਕ ਵਾਰ ਭਾਰੀ ਕਿਉਂ ਹੋ ਰਿਹਾ, ਉਹਦਾ ਕਾਰਨ ਕੀ ਹੈ ਕਿ ਚੋਣਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸਾਨ ਆਏ ਨੇ ਤਾਂ ਕਰਕੇ ਹੋ ਰਿਹਾ ਕਿ ਲਾਈਟਿੰਗ ਲੈਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਚੁੱਕਾ? ਨਹੀਂ ਦੇਖੋ, ਇਹ ਡਿਕਟੇਟਰਾਂ ਦੀ ਇੱਕ ਨੀਤੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਇੱਕ ਵਾਰੀ ਪਿੱਛੇ ਹਟੋ ਤਾਂ ਆਪਣਾ ਸੁਣਿਆ ਹੋਣਾ ਕਿ ਤੋਮਰ ਦਾ ਬਿਆਨ ਕਿ ਇੱਕ ਵਾਰੀ ਅਸੀਂ ਪਿੱਛੇ ਹਟੇ ਹਾਂ, ਦੋ ਕਦਮ ਪਿੱਛੇ ਹਟੇ ਹਾਂ ਫਿਰ ਅੱਗੇ ਵਧਾਂਗੇ। ਸੋ ਅੱਗੇ ਆਉਣਗੇ, ਬਿਜਲੀ ਵਾਲਾ ਕਾਨੂੰਨ ਜਿਹੜਾ ਅੱਗੇ ਲਿਆ ਰਹੇ ਨੇ ਆਉਣਗੇ। ਉਹ ਜਿਹੜੀ 85% ਵਾਲੀ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਨੇ ਕਿਹਾ 85% ਕਿਸਾਨ ਸਹਿਮਤ ਸੀਗੇ, ਇਹ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਦੇਖਦੇ ਹੋ ਕਿ ਤਿਆਰੀ ਹੈ ਇਹ ਵੀ ਮੁੜ ਤੋਂ ਮਾਹੌਲ ਬਣਾਉਣ ਨੂੰ ਵੀ ਕਿ ਕਿਸਾਨ ਥੋੜ੍ਹੇ ਸੀਗੇ? ਦੇਖੋ, ਜਿਹੜੀ ਰਿਪੋਰਟ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਮੇਟੀ ਬਣਾਈ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਵੀ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ ਆਗੂਆਂ ਦਾ ਕੋਈ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਸੀ, ਕੋਈ ਸਹਿਮਤੀ ਨਹੀਂ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹ ਕਮੇਟੀ ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਜੋ ਕਾਨੂੰਨ ਹੀ ਰੱਦ ਹੋ ਗਏ ਤਾਂ ਉਹ ਕਮੇਟੀ ਜਿਹਦਾ ਕੋਈ ਤੁੱਕ ਹੀ ਨਹੀਂ ਰਹਿ ਜਾਂਦੀ, ਉਹ ਰੱਦ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ, ਚੀਜ਼ ਖਤਮ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਔਰ ਉਹ ਮੁੱਦਾ ਦੁਬਾਰੇ ਉਭਾਰਿਆ ਗਿਆ ਕਿ ਉਹ ਕਮੇਟੀ ਨੇ ਜਿਹੜਾ ਸਾਰਾ ਸਰਵੇ ਕੀਤਾ, ਪੜਤਾਲ ਕੀਤੀ ਆ, ਜਾਂਚ ਕੀਤੀ ਆ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ 85-87% ਲੋਕ ਨੇ ਕਾਨੂੰਨਾਂ ਨਾਲ ਸਹਿਮਤ ਸੀ। ਉਹ ਜਾਣ ਬੁੱਝ ਕੇ ਇੱਕ ਦੁਬਾਰਾ ਉਹਨਾਂ ਕਾਨੂੰਨਾਂ ਨੂੰ ਕਿਸੇ ਹੋਰ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਆਉਣਗੇ। ਸੋ ਇਸ ਕਰਕੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਪੀਲ ਕਰਦੇ ਹਾਂ, ਮੈਂ ਤਾਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਕਹਿੰਦਾ ਰਿਹਾ ਮੈਂ ਇੱਕ ਕਦਮ ਪਿੱਛੇ ਹਟੇ ਆ, ਚਾਰ ਕਦਮ ਅੱਗੇ ਵਧਣਗੇ। ਦੇਖੋ ਬਾਈ, ਸਾਡੇ ਕੋਲ ਰਾਹ ਕੀ ਹੈ? ਸਿਆਸੀ ਬਦਲ ਇਕੱਲਾ ਮਸਲੇ ਦਾ ਹੱਲ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਥੋੜੇ ਮੋਟੇ ਮਸਲੇ ਹੱਲ ਕਰ ਦੇਣਗੇ, ਵੱਡੇ ਮਸਲੇ ਨੇ ਜਿਹੜੇ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਇਹ ਦੇਖੋ, 59 ਜਾਂ ਆਪਾਂ ਗੁਲਾਮ ਹੁੰਦੇ ਹਾਂ, 1857 ਦਾ ਵਿਦਰੋਹ ਫੇਲ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਫਿਰ ਕਹਿੰਦਾ ਲੋਕ ਹਟ ਗਏ। ਲਗਾਤਾਰ 100 ਸਾਲ ਲੜੇ, ਸੰਘਰਸ਼ ਲੰਮੇ ਚੱਲਦੇ ਆ, ਕਈ ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਨੂੰ ਲੜਨੇ ਪੈਂਦੇ ਆ, ਇਹ ਤਾਂ ਲੜਨੇ ਹੀ ਪੈਣੇ ਆ, ਲੜੇ ਬਿਨਾਂ ਸਾਡਾ ਕੋਈ ਹੱਲ ਮਸਲਾ ਹੋਣਾ। ਇਹ ਉਹਨਾਂ ਦਾ ਫੈਸਲਾ ਹੈ, ਇਹ ਸੰਯੁਕਤ ਜਿਹੜਾ ਕਿਸਾਨ ਮੋਰਚਾ ਸੀਗਾ ਉਹਦਾ ਫੈਸਲਾ ਹੈ ਕਿ ਕੌਣ ਅੰਦਰ ਰਹੂਗਾ ਕੌਣ ਬਾਹਰ ਜਾਊਗਾ, ਇਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਪਸੀ ਗੱਲ ਹੈ। ਦੇਖੋ, ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਕਿਸਾਨੀ ਅੰਦੋਲਨ ਦੀ ਹਮਾਇਤ ਕੀਤੀ, ਤਾਂ ਮੈਂ ਕਿਸੇ ਜਥੇਬੰਦੀ ਦਾ ਹਿੱਸਾ ਨਹੀਂ ਸੀਗਾ, ਮੈਂ ਕਿਸੇ ਕਿਸਾਨ ਮੋਰਚੇ ਦਾ ਹਿੱਸਾ ਨਹੀਂ ਸੀ, ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਲਈ ਗਿਆ ਸੀ, ਪੰਜਾਬੀਅਤ ਲਈ ਗਿਆ ਸੀ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਹੱਕਾਂ ਲਈ ਗਿਆ ਸੀ, ਕਿਸਾਨੀ ਲਈ ਗਿਆ ਸੀ, ਮੈਂ ਅੱਜ ਵੀ ਇੱਥੇ ਆਇਆ, ਤਾਂ ਮੈਂ ਅੱਜ ਕਿਸੇ ਮੋਰਚੇ ਦਾ ਹਿੱਸਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਮੈਂ ਕਿਸੇ ਕਿਸਾਨ ਜਥੇਬੰਦੀ ਦਾ ਹਿੱਸਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਪਰ ਮੈਂ ਅੱਜ ਇੱਥੇ ਆਇਆ ਕਿ ਇਹ ਗੱਲ ਸਾਡੇ ਪੰਜਾਬ ਦੀ ਹੈ, ਸਾਡੇ ਪਾਣੀਆਂ ਦੀ ਹੈ, ਸਾਡੀ ਬੋਲੀ ਸਾਡੇ ਇਤਿਹਾਸ ਨੂੰ ਬਚਾਉਣ ਦੀ ਹੈ, ਤਾਂ ਮੈਂ ਜਿੱਥੇ ਵੀ ਕੋਈ ਲੋਕ ਇਕੱਠੇ ਹੋ ਕੇ ਲੜਨਗੇ, ਉਹ ਕਿਹੜੀਆਂ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਨੇ, ਉਹ ਕਿਹੜੀਆਂ ਪਾਰਟੀਆਂ ਨੇ, ਮੈਂ ਹਰ ਉਹ ਜਥੇਬੰਦੀ ਨਾਲ ਤੋੜਨ ਨੂੰ ਤਿਆਰ ਹਾਂ। ਸਿੱਖਿਆ ਵਿਭਾਗ ਦਾ ਮਸਲਾ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਦੇ ਅੰਡਰ ਆਉਂਦਾ, ਹੁਣ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਬਣ ਗਈ ਆ, ਇੱਕ ਇਹ ਨਾਲ ਸਵਾਲ ਪੁੱਛ ਲਓ, ਨਵੀਂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਿੱਦਾਂ ਵੇਖਦੇ ਹੋ? ਰਾਜਸਭਾ ਮੈਂਬਰ ਚੁਣੇ ਗਏ ਨੇ, ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਰਾਜ ਦੀ ਨਮਾਜ਼ ਚੱਕਣ ਵਾਲੇ ਸਾਰੇ ਦਿੱਲੀ ਦੇ ਨੇ। ਨਵੀਂ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਮੈਂ ਉਮੀਦ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਪੂਰਨ ਉਮੀਦ ਹੈ, ਮੈਨੂੰ ਵੀ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬੀਆਂ ਨੂੰ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ ਕੁਝ ਚੰਗਾ ਪੰਜਾਬ ਦਾ ਬਿਹਤਰ ਹੋਊਗਾ, ਕਿਸਾਨੀ ਲਈ, ਮਜ਼ਦੂਰੀ ਲਈ ਬੇਰੁਜ਼ਗਾਰੀ ਦੂਰ ਹੋਊਗੀ, ਨਸ਼ੇ ਦਾ ਖਾਤਮਾ ਹੋਊਗਾ, ਪ੍ਰਵਾਸ ਰੁਕੂਗਾ, ਜਾਂ ਜਿੰਨੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਹੋਰ ਮਸਲੇ ਹੈਗੇ ਨੇ। ਪਰ ਉਹ ਤਾਂ ਮੈਂ ਅਪੀਲ ਕਰਦਾ ਭਗਵੰਤ ਸਿੰਘ ਮਾਨ ਨੂੰ ਕਿ ਭਰਾਵਾ, ਤੇਰੇ 'ਤੇ ਬੜੀਆਂ ਉਮੀਦਾਂ ਨੇ, ਲੋਕਾਂ ਨੇ 92 MLA ਤੁਹਾਡੇ ਮੂੰਹ ਨੂੰ ਜਿਤਾਏ ਆ, ਤੇਰੇ ਮੂੰਹ ਨੂੰ ਖਾਸ ਕਰਕੇ ਜਿਤਾਏ ਆ, ਜਾਂ ਇੱਕ ਬਦਲਾਅ ਨੂੰ ਜਿਤਾਏ ਆ, ਅਤੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਇਨਕਲਾਬ ਦਾ ਨਾਰਾ ਲਾਉਂਦੇ ਆ, ਇਹ ਇਨਕਲਾਬ ਦਾ ਪੂਰਾ ਨਾਰਾ ਕਰੋ, ਪਹਿਲਾਂ ਇਨਕਲਾਬ ਜ਼ਿੰਦਾਬਾਦ, ਸਾਮਰਾਜਵਾਦ ਮੁਰਦਾਬਾਦ। ਜਿਹੜੇ ਸਰਮਾਏਦਾਰੀ ਜਮਾਤ ਹੈ ਉਹਦੇ ਧੌਣ 'ਤੇ ਗੋਡਾ ਰੱਖੇ ਬਿਨਾਂ ਇਨਕਲਾਬ ਨੇ ਆਉਣਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਸੋ ਜੇ ਸਰਮਾਏਦਾਰਾਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਅੱਗੇ ਲਿਆਉਂਦੇ ਹਾਂ, ਉਹੀ ਸਰਮਾਏਦਾਰਾਂ ਨੂੰ ਆਪਾਂ ਚਾਹੇ ਮਿੱਤਲ ਹੋਵੇ ਚਾਹੇ ਰੋੜਾ ਹੋਵੇ ਰਾਸਵਾ ਭੇਜ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਤਾਂ ਫਿਰ ਇਹ ਗੱਲ ਬਣਨੀ ਨਹੀਂ। ਤੇਰੇ ਕੋਲ ਇਹੀ ਅਪੀਲ ਹੈ, ਇਹੀ ਬੇਨਤੀ ਹੈ ਕਿ ਕੇਜਰੀਵਾਲ ਦੇ ਚੁੰਗਲ 'ਚੋਂ ਉਹਦੇ ਦਾਬੇ 'ਚੋਂ ਨਿਕਲ ਕੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਬਾਂਹ ਫੜ, ਅਸੀਂ ਜਿੱਥੇ ਤੂੰ ਸਹੀ ਕਰੇਗਾ ਤੇਰੇ ਨਾਲ ਖੜਾਂਗੇ, ਤੇਰੇ ਹੱਕ 'ਚ ਹੀ ਬੋਲਾਂਗੇ, ਪਰ ਜਿੱਥੇ ਗਲਤ ਕਰੋਗੇ ਉੱਥੇ ਘੇਰਾਂਗੇ। ਜਿਹੜੇ ਕਾਲੇ ਕਾਨੂੰਨ 3 ਸੀਗੇ ਉਹ ਰੱਦ ਹੋਏ, ਇਹਦਾ ਸਰਕਾਰ ਜੇ ਨਾ ਰੱਦ ਹੁੰਦੇ ਤਾਂ ਉਦੋਂ ਹੀ ਜਿਹੜਾ ਬਿਜਲੀ ਕਾਨੂੰਨ ਲਿਆਉਣ ਨੂੰ ਫਿਰਦੀ ਸੀ ਉਹ ਲਿਆ ਏ। ਹੁਣ ਟੇਢਾ ਤਰੀਕਾ ਵਰਤ ਲਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ, ਸੂਬਾ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਕਹਿਤਾ ਕਿ ਜੇ ਤੁਸੀਂ ਮੀਟਰ ਨਹੀਂ ਲਾਓਗੇ ਤਾਂ ਜਿੰਨਾ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਸੈਂਟਰ ਪੈਸਾ ਦਿੰਦਾ ਉਹ ਰੋਕ ਲਿਆ ਜਾਊਗਾ। ਸੋ ਇੱਕ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਦੀ ਬਾਂਹ ਮਰੋੜਨ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ,
सो इस तरह मैं लगता कि इस मसले के उत्ते पंजाब के लोगों पंजाब की सरकार ना भी खड़न की लड़ है। देखो असी किसी भी तरीके पंजाब का कोई भी हक नहीं जान देवे, ये तो मैं पहले ही कहता रहा कि जिहड़ा केजरीवाल है, केजरीवाल भी बीजेपी की बी टीम है, तो ये आर एस एस का मुढ़ला मैंबर भी है, उ नीतियां वाला बंदा है। तो मैं तुम पहला भी ये गल की है, भगवंत तो मैं खास करके आगाह किया जब छोटा भरा होने तो सुझाव देना चाहना कि ये चो निकल के आ लोग तेरे विश्वास कर दे नहीं केजरीवाल तो कोई विश्वास जे केजरीवाल तो आस होंगी तो जोड़े पांच राज्यसभा मैंबर चुन के गए है एक भी बंदा पंजाब हतैशी पंजाब के हक पंजाब के हितों की गल करने वाला नहीं कि लभ्या नहीं पंजाब के बच्चों उत्थे भगवंत की चली नहीं मैं लगता उसे केजरीवाल की चली है वो कहते बड़े छेड़ छेड़ के लभे सारे नहीं कौन आ भाई तुम देखो दो पूंजीपति है रोला तो मित्तल उन्होंने अपने कारपोरेटा की पूंजीपतियां की करनी है एक तो फैक्ट्रिया का मालिक है एक यूनिवर्सिटिया का मालिक है दो एक दिल्ली तो है छत्तीसगढ़ तो है जिन्होंने पंजाब नाल पंजाबीयत नाल कोई लेना देना ही नहीं जिन्होंने मैंने लगता कि पंजाब पंजाबी लिखना भी नहीं आता होना एक वो बंदा हरभजन सिंह जिहड़ा कहता सी मोदी के खिलाफ किसान शासन कर रहे हैं जिहड़ा कहता सी किसानों ने अपना लोगों ने होले महल्ले से इकट्ठ करके बहुत मतलब के करोना फैलाता जिहड़ा कदे मोदी ना शाह ना मीटिंगा फिर कांग्रेस ना मीटिंगा फिर इधरों चलिया गया जाने ये इत्थे जिहड़ा होया पंजाब ना। हाँ एक ना मैनू जिहड़ी सब तो इन्हां दी घटिया गल लगी ये गलती नू स्वीकार नहीं रहे मन नहीं रहे ये उल्टा दे पर्दा पाउण दी कोशिश ने एम एल ए नू मैं सुनिया कहिंदे तुसीं साडे बंदां दे खिलाफ़ बोल रहे हो जिहड़े पहलां वाले बंदे सी ओह कहड़ा बोले है मन लिया बोले नहीं उन्होंने 40 साल 50 साल ना पंजाब ना पंजाब के हकों की गल की राज्यसभा जाके उन्होंने तो ही बदलिया लोगों ने फिर तुम कहदी राजनीति बदलना है तुम उ गल कर लग गए फिर थोड़े उन्हें फर्क ही रह गया। इस करके मैं कहना चाहना कि जे तुहानू लोगों ने पंजाब की बेहतरी लिए चुनिया तो गल पंजाब पंजाबी की होनी चाहिए है दिल्ली के चुंगल चो दिल्ली के दाबे चो निकल के दिल्ली की झेप चको वैसे 92 के 92 MLA नू पता इस गल का कि यार जेडे ये होया पंजाब ना धक्का होया पर बोलने को कोई विचार नहीं। भाई तुम कह रहे थे या तो गवर्नर साहब इतने आके मेमोरेंडम लैन या फिर सारे इतों उत्थे जान मेरा सुझाव मेरा सुझाव यही है बाकी मार्च होया नहीं जी फिर किवें देखो ये तो हुण जेडे किसान आगू अगे लगे हुए है ये फैसला करनगे। मैं तो तुहानू पहले ही दस्सिया कि मैं तो साथ देने लिए आया अपनी पूरी टीम पूरे नौजवानों को नाल लेके आया कि भाई गल पंजाब की हो रही है गल साडे पंजाब दे हक्कां दी हो रही है सानू नाल खड़ना चाहिए मैं तो उस पक्ष तो आया नाल। हाँ मैं फिर कहना सानू इन्ना भी नहीं होना चाहिए कि असी इतों चार बंदे जाइए तो जाके मंग पत्र देंगे तो ये फिर तानाशाही होगी ना गवर्नर की कि जो मैं कहूँगा वह चलूगा उन्होंने कोई परवाह नहीं भी इतने हज़ार बंदा बैठा तो इस करके चलो देखते हैं की बनता है। नहीं पंजाब की सिक्योरिटी कोई खतरा नहीं है मैं नहीं मनता गल कि पंजाब की कि पूरे मुल्क के लोगों उदो खतरा होंगे जो कोई मुल्क के अंदर कोई चोणा होंगे उदो इन बार्डर तो सरहदा तो चाहे पाकिस्तान की हद हो चाहे चीन की हद हो उत्थे बखेड़ा खड़ा करते हैं आप ही खड़ा करते हैं आप ही दबा लेंगे ने मैनू नहीं लगता कि अज इस जदों के जी न्यूक्लियर वार वल कोई दुनिया जां संसार बदन की कोशिश करेगा क्योंकि सारे मुल्कां दे कोले उस तरह के हथियार हैगे आ तां इस करके मैं लगता सारे मुल्क शांति चाहते हैं पर सारे मुल्कां दे विच वोटां जितने का एक ढंग तरीका खास करके भारत पाकिस्तान कोले जो उधर वोटां होंदियां वह हाथ से बखेड़ा खड़ा कर लेंदे इधर होंदियां इह कर लेंदे आ। सो मैनू नहीं लगता कि चाहे वह पाकिस्तान का आवाम होवे लोग हो चाहे वह पंजाब भारत के लोग हो असी कोई युद्ध चाहते हैं कोई जंगा चाहते हैं नहीं कोई इस तरह का मसला नहीं है सानू एक चंगे गवांढी की तरह चलना चाहिए सानू तालमेल बधाना चाहिए सानू जिहड़े व्यापार ने रुके हुए ने लगातार पाकिस्तान नाल वह व्यापार चलाने चाहिए वह दरवाजे खोलने चाहिए।